आओ। जे कहने, जय सिंह राजा, तम का तारे ससुरारे गए? हमने यार, हम नहीं गए अबे तक। आए कहने यार, तो तम में दिमाग नहीं, हमने कहा। कहने अगर सबसे ज्यादा स्वागत और सबसे ज्यादा सम्मान अगर कोनो जगह मिलत तो बा है ससुराल। मैं का कह राम भाई, देखें यार जाके, हम गए ससुराल, सम्मान भओ, लेकिन उते एक हमें सीख मिल गई। और बा सीख हम आपको भी दे रहे हैं। देखो कौन सी सीख मिली कि जइयो जइयो हो ससुराल, खूब जाओ, महीना में दो बेर जाओ, लेकिन एक ध्यान रखियो का कि जइयो जइयो हो ससुराल, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जै बंटा ढाल। जइयो जइयो हो ससुराल, जइयो जइयो हो ससुराल, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जै बंटा ढाल। सीख का मिल गई? सम्मान जैसे हम पहली बार पहुंचे, बिल्कुल स्लो बजाओ। जैसे ही हम पहुंचे ससुरारे, सारी जू मुस्कियानी। नहीं रूप सिंह भाई साहब, जैसे ही हम ससुरारे पहुंचे, माँ से सारी आ गई, बोले, "जीजू आ गए, जीजू।" हैं? अरे जैसे ही हम पहुंचे ससुरारे, सारी जू मुस्कियानी, हाली फूली गई भीतरे, लेके आ गई पानी। हमें अच्छो लगो, हमने बा यार सही कहते मम्मा हरे। एक अगर जैसे अपन फुआ के जाओ तो उपत के पानी मंगाओ नहीं आओ, फुआ प्यास लगी, इते तो मंगाओ नहीं आओ, और सारी बढ़िया पानी ले आई। एक स्वागत और भओ का। अरे घूंघट डार के सासू आ गई, उनने पाँव पखारे। और जैसे ही उनने पाँव परे तो हमें बड़ो गुलगुलो लगो। नहीं बा यार, इते पाँव भी परे जात। नहीं बा। अरे घूंघट डार के सासू आ गई, उनने पाँव पखारे। सारे बोले जीजा जू तुम बहुत दिनन में पधारे। तो बढ़िया भओ मोरो सत्कार, बढ़िया भओ पहले दिन, बढ़िया भओ मोरो सत्कार, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जै बंटा ढाल। देखो, हमारो स्वागत के दिना भओ, गौर से सुनियो। के चार दिना नों लुचई बनत रही बन बन तरकारी। केवल चार दिना कक्का जी। अरे चार दिना नों लुचई बनत रही बन बन तरकारी। फिर पांचवें दिन फिर भाजी रोटी लेके आ गई सारी। पांचवें दिन कनकौआ की भाजी और मक्का की रोटी। हाँ, सारी। और बेर बेर परसबे नहीं आई पुड़ी तो जीजा जी एक बेर और ले लो, एक बेर और, फिर नहीं। पांचवें दिना तो का हाल भओ? बोली, खाने होए सो खा लो जीजा, हमन खों जाने हारे। और बेर बेर को काम नहीं है, खा लो। हाँ, खा नहीं लो, एक बात और। बोली, खाने होए सो ठूस लो जीजा। यही ना ठूस लो जी धारी। हाँ? बोली, खाने होए सो ठूस लो जीजा, हमन खों जाने हारे। चाहे तुम तो परो भीतरे, चाहे घूमियो बारे। तो सुन के तनक लगो बेकार, हमें तनक बुरा लगो यार। हाँ, के पहला तो बड़ो, चार दिना तो लुचई बनत रहे। तो बुरा लगो, सुन के तनक लगो बेकार, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। अबे कै दिन भए? 5 दिन। लेकिन हम भगे नहीं, भाजी रोटी खा लई, पानी पी के गुटक लई। हमने अब छठवें दिन और स्वागत हुई। छठवें दिन का भओ? अरे छठवें दिन फिर हार लो आ गओ, मोरो हलको सारो। बोले चलो जीजा हार को, तुम चलो लुआ ले गओ। अरे छठवें दिन फिर हार लो आ गओ, मोरो हलको सारो। बोलो जीजा भैंसन खों संगे कटवा लो चारो। अब हमारो दिमाग खराब नहीं करे, का कह रहो? अरे बोले चारो काटो नहीं, हम तुम्हारे जीजा है लगत। कहने भैंसे बिना चारे के नहीं लगत। तुम तो यहाँ जीजा लगत, लेकिन भैंसे तो चारो खात जब ही लगत। और जो फिर का भओ? अरे भुनसारे से काटो चारो, भोजन तक नहीं पाए। 7 बजे के खड़े खड़े दिन बूढ़े लौट के आए। सो मोखों चढ़ आओ तेज बुखार, हाँ मोखों चढ़ आओ तेज बुखार। ज्यादा दिन रुकी ना रहियो, हो जे बंटा ढार रहियो। अबे 6 दिन भए हम नहीं भगे, सातवें दिन को का भओ? के सातवें दिन सारो भओ उगारो, बोलो कर दो मालस। अबे भओ लफड़ा, काहे के माँ से बाजे बजत आ गए। सातवें दिन सारो भओ उगारो, बोलो कर दो मालस। और मोरे आगे धर दे जूता, बोलो कर दो पालस। फिर हमें ताव आओ, हमने कही, आठवें दिन फिर हमने कही के हमें घरे है जाने। सो हरदी लेके आ गओ सारो झट टीका के लाने। ऐसो भओ भैया व्यवहार, ऐसो भओ भैया व्यवहार। ज्यादा दिन रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। जइयो जइयो हो ससुराल, जइयो जइयो हो ससुराल। ज्यादा दिन रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। जइयो जइयो हो ससुराल, जइयो जइयो हो ससुराल। ज्यादा दिन रुके ना रहियो, हो जे बंटा ढार।